फेमस होए के चक्कर म, सोशल मीडिया म वायरल होए के चक्कर म एक से बढ़ के एक वीडियो बनाए बर अब मजबूर होवत हे लोगन मन, जइसे वीडियो म आप मन देखत हव। रायपुर म लेबे के कोरबा म लेबे। अउ ये वीडियो ला बनाए के बाद म जब कोई आदमी रोस्ट करिस हे अउ पूरी तरह से ए नोनी ह परेशान होइस हे, त दूसरा वीडियो घलो जारी कर दिस फटाक से। ला नीचे म दहा, ए लेड़ा ह मोला रोस्ट करे, तोर दर म हवं, तोर बहिनी ह दिही, मैं काबर दहूं, तोर महतारी दिही, ले ले तोला पैदा करे, तैं मोला रोस्ट करेच रे भड़वा, तोर भाड़ म हिम्मत नहीं रे, तोला मोला मैसेज करके बोलना रे छक्का, तोला अतका दिक्कत होथे के त वीडियो मत बना के। अउ एखर बाद जब अउ परेशान होइस हे, त मैं कुछ न कहीं कर लूहूं, त तुंहर जिम्मेदार होहू, तुही मन होहू, अइसे कहिके अउ बोलत हे, समाज ह मोर आवाज उठाही, अइसे कहिके। त भाई, मैं आप मन ल कुछ कहे रहा, ठीक है, मोर बात सुनो। मैं कोनो रोस्ट नहीं करा, ये दोनों झन मोला रोस्ट करत हे, ठीक है। कल को मैं कुछ करहा, ओखर जिम्मेदारी ये दोनों लड़का रही, ठीक है। कल को मैं कुछ खाहा, कुछ भी करहा अपन साथ में, एखर जिम्मेदारी ये दोनों रही, ठीक है। मैं वीडियो बनात हूँ, कल को मोर कुछ मैं खुद करहा, एखर जिम्मेदारी ये दोनों रही, ठीक है। फिर समाज के माँ उठाही आवाज, ठीक है, समाज ला लेके आही और खुद भी लेके आही, ठीक है, अपन आप ला। अब ये समझ नहीं आवय, जब ये नोनी ह वीडियो बनाए के शुरू करिस, त समाज ला बता के करे रहिस का? या कोई भी आदमी जब वीडियो बनाथे, त समाज ला बता के बनाथे का? देखो भाई, ये जे नोनी हवय, एखर उम्र कतका हे, वो तो मैं नहीं जानव, मगर एखर वीडियो के माध्यम से पता चलथे कि एखर अभी कोई समझदारी नहीं हे। काबर, ये जेन वीडियो बनावत हे, तेन हा इशारा कर करके बनाथे, ऐसे ऐसे करके। अउ ओखरे ऊपर म आदमी अगर रोस्ट कर दीच, रोस्ट करना मतलब वीडियो के ऊपर म आके जवाब देना होथे, चाहे वो मैसेज के माध्यम से होय, चाहे वीडियो के माध्यम से होय। अब रोस्ट कर दी ते ए नोनी ला परेशानी होवत हे, अउ परेशानी होवत हे तब समस्या बाढ़त हे, त नौटंकीबाजी करत हे। ओखर पहिली ए नोनी ला समझना चाही। त मैं बताना चाहत हूँ, कोई भी समाज के नोनी मन, दीदी मन या कोई भाई के घर में अगर वीडियो बनात होही, त वीडियो बनाना गलत बात नो है, मगर समझदारी के साथ अउ तर्ज म रह के वीडियो बनाए बर कहिहा अउ बनाहू दीदी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ। काबर ये सोशल मीडिया ये, जैसे ये नोनी जेन गलती करे है, ऐसे ऐसे इशारा कर ले है, अउ इशारा करे के बाद ये समाज ऊपर डालत है, तो मैं समाज के लोगन ला भी बताना चाहत हूँ कि समाज के कोई भी आदमी हा बिना सोचे समझे आवाज मत उठाहू। अउ ये नोनी के जाके वीडियो ल पूरा देख सकत हव, हर वीडियो में इशारा करे हवय, जाने, तेकर वजह से मैं वीडियो ल बनात हव। अउ साथ ही साथ मैं कोई रोस्ट वोस्ट नहीं करत हूँ भाई, कोई आदमी के ऊपर मैं छोटे या बड़े ये सब नहीं करना चाहूँ, मैं सिर्फ एक जानकारी वीडियो बनाए हूँ, ठीक है। अउ आप मन एखर वीडियो ला बना देखे के बाद, मोर वीडियो ला पूरा देखे के बाद कमेंट करके बताहू कि नोनी गलत है कि रोस्ट करने वाला मन के गलत है। ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़।